तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब, बिल्कुल फिट होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। 100% हिट होखे वाला दर्दनाक भोजपुरी लव स्टोरी सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, आ गायकी कल चाहतनी, गायकी रुआ के पसंद बा, आ रुआ के बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सबके म्यूजिक नहीं मिल पावत, बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पावत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। अगर रुआ गायकी में दम बा तो रुआ के सपोर्ट करे खातिर हम हमेशा तैयार बानी। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होखे चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मीटर लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे सैड सॉन्ग, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी मैटर लिखवा सकीले, चाहे म्यूजिक बनवा सकीले, चाहे रिकॉर्डिंग करवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी आ चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के सबसे पहले सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर गाना रउआ सबके अच्छा लागता, वीडियो पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। एगो लड़का एगो लड़की के चाल चलन देख के आ ओकर रहन भाव देख के देखी कोना भाव में कैसे का कहता। अरे चले लू बल खाके, पतरी कमर लचका के, पाँव के पायल घायल करे पहिबू का तड़पा के। हे जान सुनो कि चले लू बल खाके, पतरी कमर लचका के, पाँव के पायल घायल करे पहिबू का तड़पा के। दिलवा के दिलदार बना लो, अपन गोरी भतार बना लो, कैले का तंग बाड़ू, हमर पहिला पसंद बारू, एहा दिल के धड़कन बारू, हरा खबरानी बना के तोहके, तू ही जिंदगी के धन बारू, कि राखब रानी बना के तोहके, तू ही जिंदगी के धन बारू। तो उम्मीद करतनी मैटर रुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, चाहे रिकॉर्डिंग करवावल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई, बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिल जाई, बढ़िया तरह से रिकॉर्डिंग हो जाई। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके, कुछ नया मैटर लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहब। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कहीं मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम तो गायक ना ही, हम तो राइटर। रुआ सबन के खाली बता सकीले, समझा सकीले। ये रुआ ऊपर डिपेंड करता हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में तहलका मचाई। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।